नमस्कार, माझे नाव प्रणवी प्रथमेश तिलवे. गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गं च गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं दूर्णवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशे तु गजाननं द्वादशे तानि नामानि त्रिसन्धन्य पठेन्द्रं न च विघ्नं भयद्यस्य सर्वसिद्धिकलप्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रं, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपति स्तोत्रं षड्भे मासे फलप्रभे संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टम्भ्रं ब्राह्मणे अवश्य लिखित्वा समर्पये तस्य विद्या सर्वा गणेशस्य प्रसादता. इति श्री नारदपुराणे संकटनाशनं श्रीमहागणपतिस्तोत्रं सम्पूर्णम्. श्री गणराय